तीन फेरा में गलजोड़ो काट दियो, गलजोड़ो। दो टुकड़ा कर दिया गलजोड़े का। बोले, जीवतो रहूं तो पाछो आर फेरा खाय लेऊं, पण पहली कांई लाऊं? गायां। आज धरती माथे नांव अमर कर दियो साहब, गायां वास्ते गलजोड़ो छोड़ दियो, गलजोड़ो बाढ़ दियो, छोड़ियो कांई, बाढ़ दियो बीचूं। अब विचार करो, पाबूजी री जगह आपां वेता तो कांई करता, फेरा खावता, गायां लावता? पहली पनावे जकी बात करे नी, रुपया 10 लाख रो ब्याज लागे। हाल तो तंबू वाळो पइया मांगे, डीजे वाळो पइया मांगे। आपां में बा सूरवीरता कोनी। सूरवीर किने केवे? सूरवीर केवे जिरी आंखियां 24 घंटा लाल वे, 24 घंटा। जणे बीर करो जणे ऊठ रवाना वे, कठे हालणो, लो गायां वास्ते, कठे हालणो, चारो लावणे, कठे हालणो। फलाणी जगह धर्म माथे संकट पड़ गयो, सूरवीर आदमी रवाना हुजे, कदे आ ई कोनी देखे, डब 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 2 मिनट पाछो आऊं, हां, रवाना कर दे, रात रा ई बीर हुजे। 24 घंटा आंखियां लाल वे, बीने कहे सूरा। अबे तो आंखियां ज्यादातर लाल वे 8:30 बजे पछे। 35 रुपया शीशी जेब में घालेड़ी। जिंदगी बार बार नहीं मिलती, जिंदगी मिली जकी तो गैल सफा नाली में पड़ी, अब गैल सफा पाछी मिली। हैं, ठाला भूला, वा रे गंगानगर वा। गैल सफा पाणी पिया में जादो पागल वियोड़ो, पतो नी केड़ी तो बकवास जड़ी बाणियां बोले। हैं, मैं सूरा। सूरा कोनी हो, थे दादूरा हो। जनी जणे तो एड़ा जण कह दाता के सूर, नहीं तर रीजे बांझड़ी तू मती गमाजे। बे सतियां रे सूरा जलमगा ने अमर नाम कर दिया। 917 साल पहली नाम कर दियो तेजाजी महाराज, जकां रा गीत मानाराम जी साळगराम जी गावे। 500 रुपया लक्ष्मण जी पावड़िया राजापुरा, नाम अमर कर दियो 917 साल पहली। दुनिया में कुण नी जाणे तेजाजी ने? जगत जाणे, दुनिया जाणे, तेजाजी जैड़ा सूरवीर धरती पर ना तो हुआ ना कभी होगा। विक्रमी संवत 1130, 29 जनवरी सन 1074, माघ महीना री चांदनी चौदस, वार शुक्रवार, पिता तारदेव जी, माता रामकुंवारी देवी, गांव खरनाल में वीर तेजाजी महाराज जन्म लियो। और मात्र 30 साल की उम्र में नांव एड़ो अमर करगा, जकां री आज हर चौराया माथे बांकी कांई लागे, कांई लागे? तेजाजी की मूर्ति लागे, तेजाजी की, पाबूजी की मूर्ति लागे। क्यों बे सूरा? 30 साल का तेजाजी नांव अमर करगा, 30 साल का कांई जाणता आपां, हां 30 साल का। बांकी चौराहे माथे मूर्ति लागे। अब आपणे गांव में तेजाजी बैठो 45 बरो, बेरी मूर्तियां लागे? मिराज मांग ने खावे, कुण लगावे मूर्तियां बांरी? बांरी लागे फोटू माथे मकड़ी रा जाला। हे मारे तेज काका मरगा तारबंदी मळू जणे। क्यों, रात रा गायां लारे दौड़तो। झटका आळा तार में झिलगो। ओ तेज काको ऑन स्पॉट। कांई करे तेज काका रो? हैं? हैं? साहब, अमर नाम करणो बहुत दोरो है। बा राणाबाई, आपणे नागौर जिला री धन्य है, परबतसर की पावन धरती, हरनावो गांव, जाला जी धूणके बैठी राणाबाई। अमर नाम कर दियो। आज जगत हरनावा में जार माथो टेकणे जावे, क्योंकि नाम अमर करियो। बा फूलाबाई, धन्य आपकी नागौर की पावन धरती, हेमाराम जी मांजूरी बैठी फूलाबाई जाटणी, अमर नाम करियो। गांव गांव में पूजीजगी फूलाबाई, फूलाबाई। थेपड़ियां थापने जाती, थेपड़ी मूं हरजस की आवाज सुणा देती। बायां विचार करजो, थेपड़ी मूं हरजस आणो, थेपड़ी मूं। फूलाबाई थेपड़ी थापती ना पोटां की, गाय रा गोबर का थेपड़ थापती, थेपड़ी तो हमजो ही हो। बा थेपड़ी थापती तो हरजस गाती, हरजस गाती। और उण थेपड़ी मूं राधे कृष्णा गोपाल कृष्णा री आवाज आती। बाड़ा मूं थेपड़ियां चोरी होगी। जार दरबार ने कह्यो, मारा बाड़ा मूं थेपड़ चोरी वेगा। दरबार कह्यो, दूजा थाप ले। बोले, नहीं, मारी थेपड़ियां पाछी मंगाओ। अरे फूलाबाई, थेपड़ियां रा कांई 33 नंबर है जो नाकाबंदी में झिल्या बे? घणा ही पोटा पड़िया और थाप ले। बोले, नहीं, हगळा गांव रा थेपड़ गुवाड़ में भेळा करो। बोले, पछे कांई करे? बोले, एक एक थेपड़ी ने कांदड़ा कने बजाओ। मारी थेपड़ी वेला, बीं मूं राधा कृष्णा, गोपाल कृष्णा री आवाज आवेला, अर गांव री लुगायां री दूजेड़ी थेपड़ियां वेला, बीं मूं खाखला की कूतर की कंपी आवेला। बाकी बा वी साहब, एक एक थेपड़ा ने कांदड़ा कने बजायो, जकी 100 थेपड़ियां फूलाबाई री चोरी वी, बे थेपड़ियां मूं राधे कृष्णा, गोपाल कृष्णा की आवाज आई। धन्य उस फूलाबाई जाटणी ने। थेपड़ी मूं राधे कृष्णा, गोपाल कृष्णा अणा दियो साहब, इरूं भक्ति, भक्ति केड़ी के बिल्कुल अनपढ़ अंगूठा छाप। बीने केवे भक्ति। हां, अठे तो बायां रोटियां पोवे जो ऊभी ऊभी स्टैंड माथे। एने गाळियां काढे, थारा खूंटा उकली। अब वो खूंटो हत्तो रही। एक रो ही नी रेवे। क्यों? जेड़ी बोली है, जेड़ी रोटी में जाणी, बा रोटी पेट में जाणी, पछे भायां भायां आपस में आई वेणी। खेंचाताण होणी है। क्यों? जेड़ी बोली, जेड़ो अन्न, जेड़ो मन, जेड़ो पाणी, जेड़ी वाणी। इसलिए प्लीज अपनी बोली को पवित्र करें, संस्कार अच्छे दें अपने बच्चों में। वो संस्कार भर दो जका स्वामी विवेकानंद जी में हा। ए टाबरिया इतना जणा बैठा, लगभग 8-9 महीना विया ने स्कूल गया ने। अने एक ने खड़ो करने कह दो कि रामचरित मानस में चौपायां कती है। आपणे टाबरां ने एक ने एक ही टाबर, इतना जणा बैठा, 100-200 टाबर है, बांने एक ने पूछ लो सुंदरकांड में चौपायां कत्ती है, आपणा टाबरां ने ध्यान ही कोनी, क्योंकि काम ही कोनी पड़्यो। आने पूछ लो तेजाजी री जन्मतिथि कांई है, अन खुद रो पूछ लो म्हारो जन्मदिन कांई है, अरे वो आई गयो। हगळा या केक अर माथे मोमबत्तियां ठोके फूंका फू फू, वो चकूड़ो हुआ है, हैप्पी बर्थडे टू you. हैं? ओ कांई चालो हरू करियो? ओ 5-10 बरां में इनको संस्कृति रो बिगाड़ो वियो, मोमबत्तियां रे फूंक देवे, वाह। यार मोमबत्ती के फूंक कब दी जाती है? आप सब लोग समझदार हो, मोमबत्ती रे फूंक कद लागे? आइंदा से कभी मोमबत्ती के फूंक मत लगाना, यदि वो भी केक में खड़ी करके। यदि जन्मदिन मनाना है तो ओम डिगन आपका छोटा भाई आपसे वादा करता है, एक बार आपका बच्चे का जन्मदिन आप किसी गौशाला में जाके मनाओ। 12 महीना रो बच्चा रो रिजल्ट देखोला आप, 101% उसका रिजल्ट पॉजिटिव आएगा। इतो होशियार वेला, क्यों गौ माता री कृपा वे। बहुत बहुत धन्यवाद। 500 रुपया कानाराम जी, राजापुरा पावड़िया, धन्यवाद। क्या बात है, यह है संस्कार। इने केवे संस्कार। गौशाला री होळी ले ठेठ मंच माथे, यही तो संस्कार है। धन्नाराम जी, गुगड़वाल गांव चुआ, 500 रुपया, बहुत बहुत धन्यवाद। घणा बच्चा में संस्कार कोनी, अपणी सनातन री बातां घणा जणा ने ध्यान कोनी, घणा जणा, घणा टाबरां ने ध्यान कोनी, राम जी कठे जलमिया। वो तो ठीक है, अबे नवो नवो मुद्दो हरू वियो राम मंदिर वालो, जणा के अयोध्या में जलमिया। घणा बच्चा ने ठा कोनी भगवान कृष्ण कठे जलमिया। पाटिया फिरोड़ा अपणा टाबरां ने एक ने संस्कृति री बातां ठा कोनी। है ना, आधी रात रा उठाण पूछ लो, सपना चौधरी कठे जलमी, के हरियाणा में। क्यों नाळो बाढ़ने गया? नावणे पुजायो। बकवास की बात अपणा बच्चा याद राख ले, संस्कार की बात याद कोनी राखे। तभी तो मैं जहाँ जाता हूँ वहाँ बोलता हूँ कि जिन खेतों में बारिश नहीं होती वहाँ की फसलें खराब हो जाती है, जिन घरों में संस्कार नहीं होते वहाँ की सज्जनों नस्लें खराब हो जाती है। प्लीज अपने बच्चों में वो संस्कार दें। आपके नागौर में गांव है इनाणा गांव, इनाणो आपने देखियोड़ो वेला मुंडवा कने इनाणो गांव। अरे हाँ, अड़ने कांई करां। लारे पटवारी तो लिया दिया ऊभा, अन्ने करो। म्हारे कांई जमीन पावणी रात रा। हाँ, तो कांई कोनी तो वो कांई। अच्छा, ए आज जीवण दे कोनी रात रा। यूं पूठ दाबिया ऊभा है। इनाणा में बहुत बड़ा नियम है गांव का। और मैं तो अभी दो-तीन गांव में नियम निकलवाया हूं आने हमारे जोधपुर बेल्ट में। इनाणा में नियम है कि 18 साल से कम उम्र के बच्चे बच्चियों के पास मोबाइल यूज नहीं होएगा। ये उस गांव की एकता बन गई। अब इससे संस्कृति सुधरेगी। अब कई मन में होचता वेला, ओम जी मोबाइल और भजन तो गावे कोनी, मोबाइल और आडी गलडी देवे। रिचार्ज तो म्हारा बाई म्हारा पापा करावे। ये संस्कार खराब करने की सबसे बड़ी, ये मोबाइल ने अपना संस्कृति का खजाना लूट लिया है। घणी बायां ने ठा कोनी पगां लागणो कांई वे, घणा टाबरां ने ध्यान कोनी धोक देणो कांई वे, धोक देणो भूल गया। अठे बैठा जका ने एक ने ठा कोनी, इतना जणा बैठा हो, लगभग 500 आदमी, एक जणा ने पूगतो धोक देणो कोनी आवे, चाहे मैं हूं चाहे आप हो। आपां खाली धोक देवां गोडा ताई, धोक देऊं सा, धकलो कहे जीवतो रहे, क्यों नितर जातो रही। इतो ही बोल ही जीवतो रहे। आई कोनी कहे खुश रहो, चार भुजा रात री कृपा हो, घणा लिछमी रा धणी हो, 1000 बर री उम्र हो, मायतां रा हेड़ा करो, हाथ करो, हाँ? जीवतो रहे, खुश रहे। नितर कांई रोवतो जायो लारो। जितो टॉप अप है, वितो ही रिचार्ज है। जितो धोक दे, वितो ही आशीर्वाद मिले। आप जितना रिचार्ज कराओगे, उतने ही चैनल काम करेंगे। ये डिश टीवी है। अब घणा जणा ने धोक देणो कोनी, अब घणी बायां ने तो पगां लागणा ही भूल गई, काम भूल गया बाई जी, कोई ने ठा ई कोनी। बायां भूल गई पगां लागणा। पहली डोकरियां का पग मसळती तो डोकरियां कहती, वाह, 1000 बर कई मना फटकारती पगां ना, 1 घंटो तो छोड़ती कोनी, डोकरी कहती, ओ, न्याल कर दिया, कटवाई, थकेलो गाळ दियो। हमें तो डोकरियां खुद बैठी है, बाका पाड़े। ये हकीकत की बात है साहब, संस्कृति रे हाथे खिलवाड़ हो रिया, अपनो सनातन धर्म माथे लोग मजा ले रिया, अपना धर्म माथे लोग गलत गलत कमेंट कर रिया, इसलिए मेरे कालजे में जलन होती है, तब मैं जहाँ जाता हूँ खुला बोलता हूँ। अभी यूट्यूब पे सबसे ज्यादा विवादित बयान मेरा होता है। लोग मने कई जणा दिन में फोन कर पूछे, थाने कांई अड़ी है? साहब अड़ी है, मेरा जन्म इस कौम में हुआ, मेरा जन्म इस भारत में हुआ, इसलिए मैं जिस कौम में जन्म लिया हूँ, जिसकी बाजरी खाता हूँ, उसके गीत गाता हूँ। मैं पाकिस्तान की, अमेरिका री बातां तो कोनी करूँ, धीरा लागा मांगे गोरियां के। मने कांई मतलब है, ए पुष्कर में फिरे कर, रात 11 बांदरा फिरे ज्यूं हैंग नेकरिया में। मने कांई ओळख सकां आपां कि हाऊ कुण है, बहू कुण है, देराणी कुण है, जेठाणी कुण है, ओळख सको? अंग्रेज आवे 50 ने ओळख ले, नणंद कुण है, भोजाई कुण है? लाख रुपया दे दूं इनाम रा, कोई कह दे, आ नणंद है, आ भोजाई है। कोनी ओळखीजे, क्यों? बे हगळा सड्डा में ज फिरे। बांरे कने पैसो घणो पण संस्कार कोनी। आपणी बहन बेटी पांच बाजार में निकल गई वे ना, आपां पहचान कर सकां, धके बेवे जकी सासू है, लारे बेवे जकी नणंद है, बीं लारे बेवे जकी बींदणी है, क्योंकि बां में संस्कार ही ऐसा, सासू हमेशा आगे चाल्या करे, सासू हमेशा आगे चाले।